presented by KJ Bhojpuri. Presented by KJ Bhojpuri. जोड़ी तोहा लग जाई मनोकामना पूरा होई विश्वास कर भूत बेर भाग जाई जोड़ी तोहा लग जाई मनोकामना पूरा होई विश्वास कर होई रेलन 10 बाबा के लकड़ी तोहपे बढ़म के साया बा बड़ी बेहाया बा बांस में पकड़ ले बा खून तोहर नया बा होई रेलन 10 बाबा के लकड़ी बच्ची पकड़ी के बैठो देव सफर हई रेलन 10 बाबा के लकड़ी बच्ची पकड़ी के बैठो देव सफर भूत बेया भाग जाई जोड़ी तोहा लग जाई मनोकामना पूरा होई विश्वास कर भूत बेया भाग जाई जोड़ी तोहा लग जाई मनोकामना पूरा होई विश्वास कर हई रेलन 10 बाबा के लकड़ी बच्ची पकड़ी के बैठो देव सफर हई रेलन 10 बाबा के लकड़ी बच्ची पकड़ी के बैठो देव सफर चीजें बना के रखी है गोरी बांध के कमर में हरा घरी लागी न कमनो हवा रेलन बाबा के हवे जड़ी चीजें बना के रखी है गोरी बांध के कमर में हरा घरी लागी न कमनो हवा रेलन बाबा के हवे जड़ी ओढ़नी उतार दा कसियो बिझार दा पूरा घुसावे के प्रयास कर ओढ़नी उतार दा कसियो बिझार दा पूरा घुसावे के प्रयास कर हई रेलन 10 बाबा के लकड़ी हो जाए तो खाड़ा लागल बावे जाड़ा इलाज हमर ठीक लगी तो अइह दोबारा हई रेलन 10 बाबा के लकड़ी बच्ची पकड़ी के बैठो देव सफर हई रेलन 10 बाबा के लकड़ी बच्ची पकड़ी के बैठो देव सफर राइटर विजेश नाम हवे सभे कहे रेलन 10 बाबा मंगल सोमवार शुक्रवार के खाली लागे यही जा सभा नंदन नीतीश नाम हवे सभे कहे रेलन 10 बाबा कबीर पूरा के चेवड़ में खाली लागे यही जा सभा अमित साजन सोनू मिलके रहिए दोनों बुचिरू के परी रात भर कुंदन साजन सोनू मिलके रहिए दोनों बुचिरू के परी रात भर हई रेलन 10 बाबा के लकड़ी देह आशीर्वाद हो रहबू आबाद हो ससुरा गइलो के बाद करबू हमके याद हो हई रेलन 10 बाबा के लकड़ी बच्ची पकड़ी के बैठो देव सफर हई रेलन 10 बाबा के लकड़ी बच्ची पकड़ी के बैठो देव सफर मेगा रिकॉर्डिंग स्टूडियो ईश्वरपुर।